बात बात में अपन कएगो बात कहिला। मोरो भीतरे एगो छोटका सा गांव बसेला। जोहार संगी मन, मोर नाम है के अमित और तोहरे मन सुने के लायक मुखे तोहरे मनक अपन YouTube channel life of JH08 में, जहाँ मैं तोहरे मनक लेके आए हूँ छोटा नागपुर कर माटी में जन्माल और बढ़ल कहानी के। आइज कर जे कहानी आहे सेकर नाव है के सहिया, जेकर लेखक है साहनी उपेंद्र पाल, जेके सौ प्यार से नहन के नाव से हो जाने ना। चला शुरू करीला। जामुन गछ में पकल जामुन झोपे झोपा लदराल रहे और जामुन गछ कर नीचे दो गो मैया छुआ गिरल जामुन के बीच बीच के खात रहे। खाते खाते जब दुइयो छुआ उमट गेले तब एगो मैया हर कहलक, अगे बुधनी कागे रतनी, दै सहिया जोराब दै जुन जोराब। बुधनी हूँ कहलक। गिरल जामुन कर कंसी के दुइयो छुआ एका एक ठो उठा ले और ले सहिया दे सहिया कह के सहिया जोरा ले। से खन बहुत जोर कर ठनका ठनक ले। दुइयो छुआ बदहोशी में चिल्लाए के एक दूसरा से पोटराए ले। तले दुइयो छुआ कानते कानते अपन घर गेले। उ जोर कर ठनका और ओहे जामुन गछ साखी रहलक बुधनी और रतनी के सहिया बनल के। सेहे दिन से सेहे क्षण से बुधनी और रतनी एक दूसर कर सहिया बन गेले। दिन बीते देरी नहीं लागेल, दुइयो सहिया सयान भेलै और संजोग के देखो दुइयो कर शादी एके गांव में भेलक। छुआ बेरा कर माया प्यार औरे बगरा बढ़ गेलक। बुधनी कर गोम के कर नाव भोला रहे। दुइयो सहिया कर शादी भेल 8 बरस बीत गेलक। बुधनी कर दुई गो छुआ होए रहे, एगो 3 साल कर मैया और एगो 6 महीना कर बाबू। मगर रतनी कर कोरा सुना रहे। एक दिन बुधनी पीठा रोटी बना रहे और अपन सहिया के अपन घरे बुलाए रहे। रतनी बुधनी कर घरे जाए के ओकर दुइयो छुआ के कोरा कर के चुमा कर के खूब दुलार करलक। तले लंबा सांस लेके कहलक, मोरे भाई फूटल है सहिया, एखन तक मोर एक ठो बेटा नी बेटी हुआ है। बुधनी ओकर बात काट के कहलक, हो बैजुन सहिया, एखन तोर कौन समय बीत है। पीठा रोटी खाए के रतनी अपन घर घुर आलक। मगर ओहरे से दिन कर कुसंजोग बुधनी कर दुइयो छुआ के रतिये से पतला दिशा और उल्टी होए लगलक। कतना मती ओझा झाड़ फूक दवाई बीरो करा ले, मगर दोसर दिन एगो छुआ बिहान बेरा और एगो छुआ अरबेरिया पहर मायकर कोरा के सुना कर गेले। भोला गवैया मन संगे भक्ताइन ठन गेलक। रतनिये कर करामाइत साबित होलक। अब तो दुइयो सहिया कर प्रेम फैट गेलक। रतनी के अगढ़ डाइन मान लेल गेलक। दोसर दिन गांव में पंचायत बैठाल गेलक। गोटे गांव मिल के रतनी और ओकर गोम के ऊपर 3000 कर जुर्माना ठोकले। भला 3000 रुपया जुरतक कहाँ से रात बेरा रतनी और ओकर गोम के चुपहे गांव छोड़ के आसाम चाय बगान भाग गेले। रतनी और ओकर गोम के कर गांव छोड़ के भागल 6-7 बरस हो जाए रहे। ए बीच बुधनी कर फिर बेटा होलक, मगर 2 साल होते होते ओहो नाश हो गेलक। सेकर बाद और एगो बेटा होलक, सेहो 3 महीना जी के माँ कर कोरा के सुना कर रखलक। 3 महीना कर छुआ कर नाश भेल हाल के सुन के बुधनी कर माए बुधनी ठन जाए रहे और कुछ दिन खातिर बुधनी के अपन संगे लेते लानत रहे। डहर में ओहे जामुन गाछ रहे जहाँ छुआ बेरा बुधनी और रतनी सहिया जोराए रहे। सेहो दिन आकाश में बदरी गरजत रहे और झिटिर झिटिर पानी बरसत रहे। बुधनी अपन दिल में सोचते आवत रहे, सेखन दुइयो छुआ के नाइस के मोराल तो मोर सहिया के बता रहे, मगर अब तो उ नाखे। ई बीच मोर दुई गो छुआ के हर नासलक, मोरे कपार जरल है, झूठो मैं ओकरे ऊपर अछरंग लगात रहो। मन में यह सब सोचते भापते उ माए हर से आवत रहे। थोड़ेक दूर ले मन जामुन गछ नहीं पहुँच रहे कि फिन जोर कर ठनका ठनकलक। लौका सुमनक आँख नीच घचलक। तनिक देरी में उमन जामुन गछठिन पहुँचले। तले देखले कि हुआ बहुत आदमी मन एके ठन तुंदरा होए के हाया दाता होवत रहे। पूछल से मालूम भेलक कि रतनी एक दिन आगे कोरा में 4 महीना के छुआ लेके घुर रहे आसाम से, जबकि 3 महीना पहले उकर गोमके के आसाम में गोटेक बयाल हाथी खूंद के मोरा दे रहे। डर कर मारे वो अपन ससुराल गांव नहीं जाए के अपन नैहर गांव आए रहे, मगर करम जरी रतनी खातिर अपन ससुरार के नैहर कहों ठाव नहीं रहे। ओकर आयो बाबा दुयो तो आघे सिरा जाए रहे। ओकर भौजी हूँ के घर ढुके के नहीं देलक। वो हर रतनी के देख के छपछपाए लगलक, अपन भतार के खाए के आही अगढ़ डाइन, मोरो छवो पुता है तले मोय का कि ढुके के देबू। बेचारी रतनी आसार का अंधार रात में 4 महीना कर छुआ के बेतरा ले गाँव से फर के तेतर गाछ के ढोढरी में रात बितालक। दिन भेलक तब भूख के मारे उ जामुन गछ कर नीचे आए रहे, गिरल जामुन के बीच बीच के खाद रहे, सेहे खन ठनका ठनकलक और बेचारी छिदछान परल रहे। बोधनी ओकर ठन जाए के बैठलक और जोर से गुल करके कहलक, सहिया ए सहिया, आई जी तोर का दशा हो गेलक, मोर गलती है माफ़ करबे, एक धाप अपन मुँह से मोके सहिया का। रतनी आँख के उघरालक और होंठ हिलालक मगर बोली नहीं फुरचालक। एकटक बुधनी के देखलक और देखते देखते ओकर सांस टूट गेलक। मगर भगवान कर अजुगत माया के देखो, ओकर बेतरा कर 4 महीना कर छुआ के कोनो नहीं हुई रहे, बेचारा आव आव करत रहे। बुधनी अपन कोरा में छुआ के उठा लेलक और कहलक, हाय रे छुआ, का हो गेलक रे बेटा तोरा आयो के। फिन पर छाती में जोर से पोटरालक और कहलक, नहीं बेटा तोके टुअर होए के नहीं देबू, आज से तोय मोर बेटा होले और मोय तोर आयो। बुधनी अपन दूध के छुआ के मुँह में धरा देलक। कत्ती खन के भुखाल छुआ बुधनी कर दूध के चुटुर चुटुर करके पिए लगलक। का जिन कहाँ से दूध उतर रहे बुधनी कर छाती में, जेके छुआ पिए लागलक। रतनी के गवैया मन गाइड तोप दिले, काम क्रिया करे के सवाले नहीं रहे। काली की ओकर मृत्यु बजरघात से हुई रहे। थोड़े दिन बाद नैहर में रह के बुधनी अपन घर घुरालक, कोरा में छुआ के ले ले। भोला उ छुआ के देख के बहुत खुश होलक। बुधनी अपन दूध के पिया के उ छुआ के पोस लेलक और उ छुआ कर नाव उ तेसा रखलक।